रा वरसाद वास्ते खास जाणकारी। मारा प्यारा प्यारा कृषि किसानों, खेती किसानी काम करवा वाळा, भारत देश रा अन्नदाता, इंडिया रा, और जाणकारी आपने द्यूं वरसाद वास्ते। तो गौ माताजी रा भोळा भगत, अनपढ़ व्यक्ति, अंगूठा छाप, खेती किसानी काम करवा वाळा मावो भाई, ठीक है, मैं तो पढ़िया लिखिया हो नी, अनपढ़ व्यक्ति, अंगूठा छाप, खेती किसानी काम करवा वाळा, अंगूठा छाप, अनपढ़ व्यक्ति, मावा भाई, गौ माता रा भोळा भगत, आपरा सतगुरु जी। तो आपणे आ वीडियो हर ग्रुप में भेजजो और इंस्टाग्राम आईडी माथे चढ़ावजो तमाम। ये बे ती तीन वीडियो आवे हर ग्रुप में, एक एक किसान भाइयों ने हबड़ावजो। आ किसानों वास्ते जाणकारी है, जो किसानों रा हित में वो और किसानों रो अनाज उकावलो, अनाज पैदा करीने किसान भेजे, आपरे थाळी में भोजन आवे और किसानों रे वास्ते थी विचारता वो हेरतो, तो आ हर वीडियो आगळ भेजजो किसानों तमाम। तो खास करीने सभी किसान भाइयों और माता और बहनों, मावो भाई आपरा सतगुरु जी कह रिया है कि वरसाद उण कम वई है। मैं एक आगाही कीधी थी और रिकॉर्ड भेज्या था और वीडियो बणावन भेज्यो तो टीटूडी रा एडो रो 14 तारीख छठो महीनो 2024 ने, और आज पांची तारीख हुई है कि 21 तारीख छठो महीनो 2024 ने, वार रवि, ठीक है। 25-26 तारीख रो वरसाद बम्बई है, प्रांत गुजरात में बतायो है, और दरिया कोठे अपणे आ बनासकांठा है, पालनपुर, बनासकांठा जिलो और थराद जिलो, पछे राजस्थान गुजरात बॉर्डर, मतलब राजस्थान गुजरात सरहद है न, अण गोमड़ों में वरसाद अरान कम है। गुजरात साइड में माप रो है झापटा, माप रो हड़ोतरा में है खलड़ा जलड़ा। तो राजस्थान में अदो वरसाद लेट आवी, वरसाद री उण कम संभावना है। बूटी और बेताळो याद करजो, बूटी बेताळो डोकरों ने पूछजो, और सावियो हतावियो काळ, तो एवी रीत री हालत है संभावना अण वास्ते। और वरसाद मावे भाई क्यो तो 15-16 ती करीन 18 ती करीन 22, 22 ती करीन 25-30 तारीख हमणो आपने धके रिकॉर्डिंग में। और आठों ने जमाना रो वो पण क्यो तो कि भाई खास नोंद लेणी। पछे क्यो तो कि 1 तारीख ती 7 तारीख, सातवां महीना हमणो वरसाद થઈ જાય। तो वरसाद तो पावन जमानो है, पण वरसाद बगाड़ा माटे ज्यादा वई है। हमणे तो लाइटों ती पावजो, बोरों ती, और पोणी वे एवी रीते खेती करजो, वरसाद रे भरोसे रेजो मती। के हवामान खाता ना विज्ञान, जे विज्ञान ना है न, विज्ञान हवामान खातो, तो हवामान खाता रा विज्ञान वे पण तारीखों दे, पण वणों री तारीखों हासी नी पड़ती। चौमासो आवतो नी है, तारीखों दे अण परवणे, तारीखों पाछळ जाई री है। पछे आगाहीकार अंबालाल काका, परेश गोस्वामी, मावा भाई, एड़ा तो घणा आगाहीकार है। वे आगाहियों करो, मैं आगाहियों और तारीखों दियो, वण तारीखों माथे आवतो नी है चौमासो वरसाद। उण विज्ञानी खोटा पड़ी रिया है, आगाहीकार पण उण खोटा पड़ी रिया है। केम के हवामान बाधे और पाछो फळ आई जाए। मोने देखाए हवामान बाधे एवो। सुबह 5 बजे थी करी और 6 बजे थी करी दोपहर में 12-1 बजे हमणो वादळो रे, वादळो आवे आसमान में, पण पाछो फळ आई जाए, आसमान साफ થઈ જાય। 12 बजे थी 1 बजे हमणो रे, पछे बाद में फळ आई जाए हवामान। अतरे उण हवामान बाधतो नी है। अल नीनो ने कारणे, अल नीनो ना असर है, अल नीनो। अल नीनो आ एक कुदरत रो खेल है। पछे वरसाद है, आ एक मालिक रा ऊपर। कोई भी मनख ऑफ वे जरे लखे के मालिक ना घर में शू खोट पड़ी, एवी रीते बोले ने गुजराती में लखे, मारवाड़ी में लखे के मालिक थारा घर में काऊ खोट पड़ी, जदी ते एवो कोम कीधो, तो मालिक रा घर में कावड़ा काऊ खोट है, कुदरत रा घर में, राम रा, शंकर भगवान, विष्णु भगवान, कृष्ण अवतार और इंद्र भगवान, मेघराजा, मेघमाळा है, आ वरसाद तो एक भगवान रे हाथ में है, तो वरता अन्य टाइम कांव है, पण आ वरतो है नी। वीडियो कतरो मोटो हुओ है।